बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। तुलसीदास जी महाराज वर्णन करियो है कि धरती पर जब धर्म घटियो और बढ़ियो पाप अपार, भूमि रो भार उतारने लियो रामचंद्र अवतार। अब भगवान को जन्म हुयो है, बड़ा खुशी। अवधपुर नगरी आज सोना की भई। राजा दशरथ घरे राम जी जन्मिया और घर घर खबर भई। पूरी अयोध्या मायने खुशी री लहर छाई। राजा दशरथ घरे बाजा बाजे और लंका धूज रही। अरे अवधपुर नगरी आज सोना री भई। पाग पीतंबर राजा दासियां ने दिया और विप्रां ने गांव सही। राजा दशरथ जी महाराज बड़ो अच्छो दान करियो है। और विप्र केवे ब्राह्मणां ने, ब्राह्मणां ने कई गांव रा गांव है जगह दान में दे दिया। अरे राजा री नगरी आज सोना री भई। 900 नदियां उबगण लागी और बे चरण पखाल रही। अवधपुर नगरी आज सोना री भई। मरदंग ताल पखावट बाजे और नौबतां बाज रही। अवधपुर नगरी आज सोना री भई। तुलसीदास भजो भगवाना और घर घर में आनंद सही। पूरी अयोध्या में देखो खुशी री लहर छायगी। क्यों, देखो संत महात्मा किया करें कि भाई कुल रे मायने बच्चो नहीं वे नी तो बो घर सूनो है। महात्मा लिखियो है, शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदा सूना। शशि केवे चंद्रमा ने, और चांद नहीं उगियोड़ो नी तो अंधारी रात है जिकी बड़ी दुख देणी लागे। शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदा सूना। अगर मानखो जन्म मिलियो और आदमी रे घट में ज्ञान नहीं है नी, तो बस वो हिरदो है जको सूनो है। शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिना पूत। परिवार मायने बच्चो नहीं वे तो वो घर है जको सूनो है। कुल सूना बिना पूत, पात बिना तरवर सूना। दरखत घणो ही बढ़िया वे, पानड़ा लागे नहीं वे नी, तो वो दरखत ही बड़ो अबरोणो लागे। पात बिना तरवर सूना, गज सूना बिना दंत। गज केवे हाथी ने, हाथी रे दांत नहीं वे नी, तो वो हाथी है जको ही अच्छो नहीं लागे। गज सूना बिना दंत, घटा सूनी बिना दामनी। अब बिजलियां गड़गड़ाट कर बरसात बरसे बा सुहावणी लागे, और बिजलियां गड़गड़ाट नहीं करे बरसात बरसे तो बा सुहावणी कोनी लागे। घटा सूनी बिना दामनी, केवे बेताल सुण विक्रम, घर सूना बिना कामणी। घर मांय लुगाई नहीं वे नी, तो वो घर है जको सूनो है। अब अठीने भगवान विश्वामित्र जी महाराज जका यज्ञ करता, और बे यज्ञ करता, वो यज्ञ राक्षस लोग संपूर्ण नहीं होण देता। जणा विश्वामित्र जी महाराज कियो रे भगवान रे घरे देखो, चार चार पुत्रां रो जन्म हुयो है, और राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, और तो भी आपणा यज्ञ जका पूर्ण नहीं हुए, करां काई? अब विश्वामित्र जी महाराज विचार करियो रे, अबे तो हिंदे ही परमात्मा रो जन्म हुयो है, और आपां नहीं हुए तो भगवान रामचंद्र जी वास्ते और लक्ष्मण जी वास्ते आपां राजा दशरथ जी महाराज रे द्वारे चालां, और राजा दशरथ जी महाराज कनूं भगवान राम और लक्ष्मण जी री मांग करां और बाने सागे ले जावां भगवान ने, और बे आपणो यज्ञ जको पूरो कराई दे। अब विश्वामित्र जी महाराज राजा दशरथ जी रे घरे गया। राजा दशरथ जी बड़ा खुशी में और कियो आवो मुनिजन आवो, कियो आया सा। उण समय विश्वामित्र जी महाराज कियो राजन आपरो आणो हुयो है, बहुत खुशी री लहर है। उण समय विश्वामित्र जी महाराज कियो राजा मैं यूं नहीं आयो, मने भी खुशी है कि भाई म्हारे भगवान रो जन्म हुयो है और मैं यज्ञ करां जको संपूर्ण होण दे कोनी, इण वास्ते मैं आपने जांचण वास्ते आयो। तुलसीदास जी महाराज लिखियो है, अरे आयो मैं तो राजा रे द्वार। आयो मैं राजा रे दवार, वो जाचण री, वो मांगण री बेला, आयो मैं तो राजा रे दवार। आए, आयो मैं राजा रे दवार, आयो मैं तो राजा रे दवार, मांगण री बेला, ओ जी वो जाचण री बेला, आयो मैं राजा रे दवार। और दशरथ जी महाराज कियो विश्वामित्र जी महाराज ने, अरे मांगो ही मांगो ऋषि, मांगो ज्यूं देवां। अरे मांगो, मांगो ऋषि, मांगो ज्यूं देवां, ऋषि, मांगो ज्यूं देवां। अरे देवां मैं तो वचन हमारी। ए देवां मैं वचन हमारे, मांगण री बेला, ओ जी जाचण तुलसीदास रामा, आशा रघुवर री रे। हरि देवे यज्ञ वो सुधारी। हरि देवे यज्ञ ने सुधारे, दातण री बेला आयो मैं राजा रे दरबार। राम राम सिया राम। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। बालाजी महाराज की जय हो। राम। विश्वामित्र, आज मांगण की बेळिया आयो मैं राजा थारोड़े दवार। अरे। राजा दशरथ तो बड़ा कोड ऊं खुशी हा। जय हो। और देख विचार करियो, कियो मांगो मांगो ऋषि, मैं मांगो ज्यूं देऊं। अरे। उण समय विश्वामित्र जी महाराज कियो, यूं कोनी ल्यूं मैं। आप जका वचन देवो, वचन दिया रे बाद में इन्हें वचन पाछा नहीं फेरिया करे। और कियो आप राजा हो, राजा जोगी अग्नि जल जाकी उलटी रीत, डरता रेवो परशुराम जी, ये थोड़ी पाळे प्रीत। इर वास्ते वचन देवो जद मैं थां कनूं मांग करूं। राजा दशरथ जी महाराज एक विचार करियो, धन माया ले और आपां कनूं कांई ले। राजा दशरथ जी महाराज कियो, कियो ए म्हारा वचन है, आप मांगो जकी चीज मैं थाने देऊं। उण समय विश्वामित्र जी महाराज केवे कि देखो, राम लक्ष्मण ने राजा म्हारे संग भेजो और दोनों है राजकुमार। उण समय विच राजा दशरथ जी महाराज कियो, हे विश्वामित्र जी, थे गळे हाथ घालियो। राम लक्ष्मण तो बालक है और ए म्हारे प्राण ऊं बत्ता लाडका है और आने मैं थाने साधुआं रे हाथ कीकर भेजूं? राजा दशरथ जी महाराज कहे, राजपाट मुनि सब कुछ ले लो और धन मैं देऊं अपार। धन माया ऊं थाने गाड़ियां भराई देऊं, जिता थाणूं हाले जिता थे ले जाओ, पण राम और लक्ष्मण जी ने मैं थाने सागे नहीं भेज सकूं। अरे का भगवान रामचंद्र जी महाराज कियो, हे पिताजी, आपणो रघुवंशियां रो नियम कांई है? रघुकुल रीत सदा चल आई, प्राण जावे पिताजी पण वचन नहीं जाई। अगर प्राण जावे नी तो वो सहन है, बाकी वचन हार हुवो नी तो इणूं भूंडी बात कोई नहीं है। अगर आपरी आज्ञा हुवे तो पिताजी मैं गुरु महाराज हाथे जावण वास्ते तैयार हां। अब जिण समय भगवान राम और लक्ष्मण जी आपरा छोटा छोटा धनुष बाण हाथां में लेवे और मुनि वेश धारण करें और विश्वामित्र जी महाराज रे सागे रवाना होण लागे, तो विश्वामित्र जी महाराज परीक्षा लेवे और केवे, देखो भगवान राम और लक्ष्मण जी, अब अठूं आपां चालां तो आपां रे कुटिया माथे चालां तो अठूं दो रस्ता जावे। एक रस्तो है जको गोता खाई जावे और एक रस्तो अठूं शॉर्टकट जावे। जो अब आपां ने किसे रस्ते हालणो है? लक्ष्मण जी महाराज कियो, बजे गोतो खावणो किसे राजी रहे, आपां ने जको शॉर्टकट नेड़ो पड़े नी, बी रस्ते ही चालो। अर का विश्वामित्र जी महाराज कियो, लक्ष्मण जी, शॉर्टकट तो चाल द्यां, पण बठे मार्ग में राक्षस घणा रेवे, आपां ने शॉर्टकट कर दे। राक्षस लोग है जका खूब रेवे। उण समय देख विचार करियो लक्ष्मण जी महाराज, क्यों लक्ष्मण जी महाराज शेष नाग अवतारी हा। लक्ष्मण जी महाराज कियो, तो भगवान आपां तो आमने शॉर्टकट ही चालां। क्यों राक्षस आए जणा देखां म्हे ही टाबरां राक्षस केड़ा है। हाँ, अब जिण समय भगवान राम लक्ष्मण जी देखो छोटा छोटा धनुष बाण लिया हाथां में और कांई विश्वामित्र जी महाराज रे सागे रवाना हुए और कांई बात बणे। अरे भुजा जी परे ओ चालती धनुष धरे वो दोनों भाई, चालती धनुष।